सिद्धिबुद्धि प्रदे देवी शक्तिमुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः। बंधुगण, आज पवित्र सुदशा व्रत माँ महालक्ष्मी जी समस्त प्रकार संपद धन धान्य ऐश्वर्य को मनुष्य को प्रदान करिथांती तांको उद्देश्य रे समर्पित व्रत हेला सुदशा व्रत। जो तिथि रे शुक्ल पक्ष गुरुवार दिन जदि दशमी तिथि संयुक्त होइथे एही दिन माँ महालक्ष्मी सुदशा व्रत पालन करा जाए। माँ महालक्ष्मी को एही दिन जदि निष्ठार सहित भक्ति भावर सहित पूजा करा जाए तेबे समस्त प्रकार उत्तम फल प्रदान करिथांती। गृहरे धन धान्य सुख समृद्धि वृद्धि हुए। तेणु आज माँकर एही मंत्र को निष्ठार सहित जप कले किंबा श्रवण कले माँ जीवन को सरस सुंदर मधुमय करिथांती बोली मान्यता अछि। तेणु आसंतु एही मंत्र को श्रवण करिबा ताहा पूर्वरु सनातन धर्म सहित जोड़ी होई रहिबा पई लिसा महंती मोटिवेशनल लाइफ चैनल को सब्सक्राइब करी वीडियो को गोटे लाइक निश्चय कर दियंतु एवं कमेंट रे ओम लक्ष्मी नारायणाय नमः निश्चय लिखंतु। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये चारुहासिने गजेंद्र वाहनाय माधव प्रियाय महालक्ष्मी च नमो नमः। ओम
सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ
सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ
सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्मी च नमो नमः। ॐ
सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ
सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये चारुहासिने गजेन्द्रवाहनायै माधवप्रियायै महालक्ष्म्यै च नमो नमः।